जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप सबके दोस्त अजय, स्वागत है आप सबके मोर चैनल में। तो संगवारी हो, आज के हमर ए वीडियो में हमन बजाय बर सीखबोन सिया राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, ये वाला गीत ला। तो संगवारी हो, एला हमन बजाय बर सीखबोन चौथा काली से। तो बिना देरी करे एला सीखे के चालू करथन। वीडियो में आगे बढ़े से पहले आप सबो से निवेदन करना चाहूँ, चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लू, ताकि आप मन ला अइसने पियानो ट्यूटोरियल वीडियो अउ म्यूजिक के बारे में जानकारी मिलत रहे। तो संगवारी हो, बिना देरी करे सीखे के चालू करथन। तो गाना हमर चालू होही कुछ इसी टाइप से, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। ठीक है, तो स्टेप बाय स्टेप देखथन, एक लाइन ला सुर में ढाल के देखबो। फर्स्ट लाइन है श्री राम, यहाँ से ठीक है, श्री राम, ओकर बाद सेकेंड लाइन जानकी, जानकी, ओकर बाद बैठे हैं। बैठे हैं। ओकर बाद है मेरे सीने में, मेरे, मेरे सीने में। ठीक, एक बार फिर से देखथन। ठीक, ओकर बाद आही क्रॉस लाइन। तो क्रॉस लाइन कुछ इसी टाइप से है, देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में। ठीक है, तो यहाँ से चालू करबोन। ठीक, देख लो मेरे दिल के नगीने में। अब सेकंड वाला, देख लो मेरे दिल के नगीने में, यहाँ से। ठीक, ओकर बाद फिर से श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। ठीक, ओकर बाद एकर आगे के म्यूजिक है। तो यहाँ से चालू करबोन। ठीक, ओकर बाद आगे। ओकर बाद ये मेर से अंतरा चालू होही। तो अंतरा का है, राम रसिया हूँ मैं, राम कीर्तन करूँ, राम रसिया हूँ मैं, पहला लाइन। तो देखथन, यहाँ से चालू करबोन, राम रसिया हूँ मैं, राम रसिया हूँ मैं। ओकर बाद दूसरा लाइन, राम कीर्तन करूँ, वही में ले चालू होही, लेकिन थोड़ा आगे जाही, राम कीर्तन करूँ, राम कीर्तन करूँ। ओकर बाद सेकंड, राम के नाम का, राम के नाम का रोज सुमरन करूँ, रोज सुमरन करूँ। ठीक है, एक बार फिर से देखथन, सबो लाइन ला स्लो मोशन में आराम से गा गा के नोटेशन के साथ में बतात हूँ आप मन ला। यहाँ से, राम रसिया हूँ मैं, राम कीर्तन करूँ, राम के नाम का रोज सुमरन करूँ। ओकर बाद फिर से क्रॉस लाइन, सच्चा आनंद ऐसे जीने में। तो यहाँ से सच्चा आनंद है ऐसे जीने में। ठीक, एक बार फिर से सीखथन। ठीक, ओकर बाद फिर से अपन श्री राम जानकी बैठे मेरे सीने में। तो संगवारी हो, ऐसे टाइप से कुछ बजही ये पूरा गीत हा। अउ I hope आप मन ला समझ में आइस होही कि ये गीत ला कैसे टाइप से बजाना है। तो बस आज के लिए इतना, मिलथन कोई अगला वीडियो मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।